बरसों के ई भेजने रही ई जियो के मोबाइल गे कि अब के ना सोख से करबई ई नैहर के नंबर डायल गे कि अब कोना शौक से करबई आगे मम्मी के नंबर डायल गे। कहाँ गलती से एकरा में नहीं लग जाए कि 1200 हेलो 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 हे गे माल गे माल कैसन छौ तोर हाल चाल हे रे जान रे जान आखन रोपई छियौ धान कि जहिया से गेले ससुरा कि जहिया से गेले ससुरा पूछै नहीं छी हाल हे गे माल हे गे माल आ कैसन छौ हे गे माल कैसन छौ तोर हाल राखे तो फोन अभी नहीं रखबो बड़ी दिन बाद कॉल कैली कि राखे तो फोन अभी सुने तत्काल हेरे जान रे जान कि हेरे जान रे जान आखन रोपई छियौ जहिया से गेले ससुरा तोरा दैछि फोन के तोरा बिना लागै छौ मन गे सुने बोला काम से न टाइम मिले करियो के ना भेट रे हमारा ससुर जी के छै बावन बिगहा के तरे सब मक्का करबे बाबा कि अरे काम से न टाइम मिले हमरा खातिर गे रे करियो के ना भेट रे सही बात बोलिए कि हमारा ससुर जी के छै 52 बिगहा खेत रे कि तोरा ससुर जी के छौ 52 बिगहा खेत गे कि जहिया से गेले ससुरा गे छौरी कि जहिया से गेले ससुरा अरे कि पूछै नहीं छी हाल हे गे माल गे कि हे गे माल गे कैसन छौ तोर हाल